लीजिए, आज हमने जैसे कि ऑल्टरनेट वीकेंड पे हमारे साथ होते हैं और शुक्रिया अदा करते हैं। वैसे तो हमारी कोशिश होती है कि हर वीकेंड पे हमारे साथ आ जाएं, लेकिन ये होता है कि उनकी अपनी मसरूफियात हैं। न सिर्फ ब्रैडफोर्ड में होते हैं बल्कि बर्मिंघम सर्जरी है, उसके अलावा लंदन सर्जरी है और मुख्तलिफ उनकी मसरूफियात जी, और वहाँ पे मसरूफियात की वजह से वो हमें ऑल्टरनेट फ्राइडे को टाइम दे पाते हैं। सो बताते चले कि आलमी शोहरत याफ्ता हैं, मौलिज हैं जनाब मजहर राना साहब, बाकायदा सनद याफ्ता तबीब और होम्योपैथ हैं और ब्रैडफोर्ड, बर्मिंघम और लंदन में 23 साल से प्रैक्टिस कर रहे हैं। इनकी प्रैक्टिस 41 साल कबल उनके वालिद मरहूम ने स्टार्ट की थी और कहते हैं कि अक्सर यूनिवर्सिटी में तिब के बारे में पढ़ाते हैं और लेक्चर्स डिलीवर करते हैं और ब्रैडफोर्ड की नामी गिरामी शख्सियात में आपका शुमार होता है और कम्युनिटी की खिदमात के लिए भी आपको सराहा जाता है और आपकी खिदमात को सराहा जाता है। और साल 2008 में उन्हें भारत में अजमल खान इंस्टीट्यूट ने यूनानी फिजिशियन ऑफ द ईयर का अवार्ड दिया और अवार्ड के लिए नॉमिनेट किया गया। और आज हमारी दावत पर जनाब स्टूडियो में मौजूद हैं और उनसे अगर आप मशवरा करना चाहें तो टेलीफोन लाइंस आपके लिए ओपन है, आप तशरीफ ला सकते हैं, उनसे बातचीत कर सकते हैं। बीमारी खा नई हो या पुरानी हो, आप तशरीफ लाइए और उनसे गुफ्तगू कीजिए और फौरन ही उसका हल लीजिए। हो सकता है कि ये जो रेमेडीज बताएंगे वो आपके किचन में ही मौजूद हों और बआसानी दस्तयाब हों और वो भी आपके लिए हेल्प कर सकते हैं। बात करते हैं जनाब मजहर राना साहब। अस्सलाम वालेकुम सर। जी वालेकुम अस्सलाम। कैसे हैं हकीम साहब? अल्लाह का शुक्र है, ठीक है। बड़ा अच्छा लगता है आपसे मुलाकात होती है। थैंक यू वेरी मच। हमें जल्दी जल्दी मुलाकात का शर्फ दिया कीजिए ताकि हमारे जो कुछ व्यूअर्स हैं जो हमें ऑफ एयर पे पूछते हैं, कहते हैं कि जी हकीम साहब, यानी कि आपको टेलीफोन नंबर्स और दिस एंड दैट आपसे कांटेक्ट करने के लिए रहते हैं। सो ये भी हमारे लिए बहुत है कि आप तशरीफ लाते हैं हमारे पास और जी आपका और डीएम डिजिटल को बहुत बहुत शुक्रिया कि आप इनवाइट करते हैं और हमेशा की तरह आज भी हमारी कोशिश होगी कि जो नाज़रीन हैं मालूमात से भरपूर प्रोग्राम जो हम दें और इनकी मालूमात में इजाफा करें। जी, ड्रेस डिजाइनर आपका कोई प्राइवेट है या किसी का यूज करते हैं? ड्रेस डिजाइनर? जी, आई डोंट हैव अ ड्रेस डिजाइनर। नहीं, जो आप ड्रेस वगैरह पहनते हैं? नहीं, आई डोंट हैव अ ड्रेस डिजाइनर। अरे खुद ही इसमें सिलेक्ट करते हैं या भाभी होंगी? भाभी है लेकिन मैं खुद ही करता हूँ। बड़ा अच्छा, माशाल्लाह, थैंक यू। तो आज का मौजू हकीम साहब किस मौजू पे हम डिस्कस करते हैं आज? जी, आज का जो हमारा मौजू है नाज़रीन, अस्सलाम वालेकुम। आज का जो हमारा मौजू है इसमें साहब देखें, जिस दुनिया में हम रहते हैं ये बहुत अजीब है। कुछ लोग आप देखते हैं कि वो जो मर्जी खाएं, जितना मर्जी खाएं, हमेशा स्मार्ट नजर आते हैं। बिल्कुल ठीक है। कुछ लोग हैं बेचारे वो परहेजी खाने खाते हैं, थोड़ा खाना खाते हैं, तरह तरह की वेट लॉस प्लान्स जो हैं वजन कम करने की कोशिश में लगे रहते हैं। कुछ लोग हैं जो कोशिश करते हैं कि ज्यादा नहीं, थोड़ा सा वजन जो है वो बढ़ जाए, बड़ी खुराकें खाते हैं वजन बढ़ाने के लिए। ठीक है, तो आज के जो हमारा जो मौजू है इसमें हम ये बताएंगे कि जैसे मोटापा एक बीमारी है, इसी तरह अंडरवेट होना, कम वजन होना जो है वो भी सेहत की निशानी नहीं, वो भी बीमारी में गिनी जाती है। और जिन लोगों का वजन कम है वही जानते हैं कि वजन बढ़ाना कितना मुश्किल काम है, यानी 1-2 पाउंड भी बढ़ जाए तो बड़ी बात है। तो आज का जो हमारा प्रोग्राम है, हमारे पेशेंट है लंदन में, उन्होंने, उनकी बेटी ने कहा कि आप हमेशा वेट लॉस के बारे में प्रोग्राम करते हैं, वेट गेन के बारे में प्रोग्राम नहीं किया, वजन बढ़ाने के बारे में प्रोग्राम नहीं किया। तो आज का जो हमारा प्रोग्राम है नाज़रीन, इसमें हमने आपको बताना है कि वजन कम क्यों होता है, इसकी वजूहत क्या होती हैं, वजन बढ़ाने के लिए हमें क्या करना चाहिए। और अगेन हमेशा की तरह जैसे हम कहते हैं कि अगर आपने प्रोग्राम में हिस्सा लेना है, टेलीफोन नंबर जो स्क्रीन पे आ रहा है आप कॉल कर रहे हैं, प्रोग्राम में शामिल हो जाए। जी, थैंक यू वेरी मच। और ये बड़ा अच्छा एक टॉपिक है हकीम साहब। इससे पहले वजन बढ़ाने के बारे में, हम वजन बढ़ा हुआ कम करने के बारे में बात होती थी, आज हम बढ़ाने के बारे में बात कर रहे हैं, उलट उसके बारे में बात कर रहे हैं। और ये एक अच्छा टॉपिक है जी, यकीन मेरे जैसे जो कम वजन है उन समेत कई लोगों का फायदा हो जाएगा। अच्छा हकीम साहब, पैमाइश कैसे की जाती है कि वजन कम है? अब किसी को नहीं मालूम हो पाता, कुछ लोग कहते हैं ओवरवेट होने के बावजूद वो कहते हैं नहीं मैं तो ठीक हूँ, यानी अगर कोई उनसे उन्हें रियलाइज करवाए तो वो थोड़ा सा एनवाइट होते हैं कि हमें क्यों ऐसी बात कही, हम तो ठीक हैं। जी बिल्कुल। तो इसी तरह से कम वजन को अगर आप कहें कि यार को खाया पिया करो, वो भी नाराज हो जाते हैं आगे से। तो कैसे पैमाइश की जाती है इसमें? सब जैसे जब हमने मोटापे के बारे में प्रोग्राम किया था तो हमने एक चीज का जिक्र किया था, एक चीज होती है जिसे BMI कहते हैं, बॉडी मास इंडेक्स। ये एक तरीकाकार होता है कि आपकी जो हाइट है, जो कद है,
اس کی مناسبت سے آپ کا وزن جو ہے وہ کتنا ہونا چاہیے جی. تو ناظرین اگر آپ کو یاد نہیں ہے، یاد دہانے کے لیے آپ کو بتا دیتے ہیں کہ ایک میتھمیٹیکل فارمولا ہوتا ہے، ایک حساب کرنے کا طریقہ ہوتا ہے کہ آپ کا جو قد ہے آپ میٹرز میں اس کی پیمائش کرتے ہیں. تو فرض کریں کہ اگر آپ کا قد جو ہے 1.6 میٹر ہے، 1.6 میٹر ہے، تو آپ کو 1.6 میٹرز کو 1.6 کے ساتھ ضرب دینا پڑتا ہے. اس کا جو نتیجہ ہے وہ 2.56 نکلے گا. یعنی جو بھی قد ہے 1.6 میں صرف مثال دے رہا ہوں آپ کو، تو 1.6 کو آپ ملٹیپلائی کرتے ہیں 1.6 کے ساتھ، تو اس کا آنسر جو ہے 2.56 نکلے گا. پھر آپ کا جو وزن ہے وہ کلو گرامز میں آپ لے گئے. فرض کریں اگر آپ کا وزن 65 کلو گرامز ہے تو 65 کو آپ ڈیوائڈ کریں گے 2.56 کے ساتھ، تو وہ جو نمبر نکلے گا اس کیس میں اگر ہم 65 کلو گرامز کو ڈیوائڈ کرتے ہیں 2.56 کے ساتھ تو 24.39 اس کا ریزلٹ نکلتا ہے. تو یہ نمبر جو ہے پھر آپ کو بتاتا ہے کہ اس کے حساب سے آپ کا کتنے، یعنی کہ 18.5 18.5 سے 25 تک اگر آپ کا بی ایم آئی ہو تو یہ نارمل ویٹ ہے، آئیڈیل ویٹ ہے. 18.5 ملٹیپلائڈ بائی 25 یہ نارمل ہے. 25 سے 30 جو ہے یہ آپ اوور ویٹ ہیں، اور 30 سے 40 اوبیس ہیں، یعنی بے حد زیادہ موٹاپا ہے. تو یہ پیمائش کرنے کا طریقہ ہے کہ آپ کا جو قد ہے آپ یہ میٹرز میں لیں. تو 1.6 اگر ہم مثال آپ کو دے رہے ہیں کہ 1.6 میٹرز اگر آپ کا قد ہے تو آپ اسے 1.6 کے ساتھ جو ہے ملٹیپلائی کرتے ہیں، اس کا ریزلٹ جو ہے 2.56 نکلے گا. پھر آپ کا جو وزن ہے آپ کلو گرامز میں لیں گے اور اسے تقسیم کریں گے 2.56 کے ساتھ، تو وہ جو نمبر نکلے گا وہ آپ کا جو بی ایم آئی ہے. تو جو بھی آپ کا قد ہے وہ آپ میٹرز میں لیں، جو بھی آپ کا وزن ہے وہ کلو گرامز میں لیں، جو میٹرز میں قد ہے اسے آپ اس کے ساتھ ملٹیپلائی کریں، اور جو وزن ہے کلو گرامز میں اس سے ڈیوائڈ کریں، اور جو نمبر نکلے گا یہ آپ کا بی ایم آئی ہے. اور 18.5 سے لے کے 25 تک یہ نارمل ہے، 25 سے 30 تک یہ تھوڑے اوور ویٹ ہیں، اور 30 سے 40 جو ہیں بہت زیادہ اوور ویٹ ہیں. تو اس حساب سے پتہ لگتا ہے کہ آپ کی جو وزن ہے وہ آپ کا جو صحیح ہے، یہ کم ہے، یہ زیادہ ہے. تو آج کا جو ہمارا موضوع ہے، زیادہ تر لوگ جو ہیں وہ 18.5 سے نیچے ہوتے ہیں، ان کا بی ایم آئی جو ہے 18.5 سے نیچے ہوتا ہے. جی جی، انڈر ویٹ کی بات کریں. انڈر ویٹ کی بات کریں. حکیم صاحب، وزن کم ہونے کی وجوہات کیا کیا ہو سکتی ہیں آپ کے خیال میں؟ صاحب ہم اکثر یہی سنتے ہیں کہ لوگ بہت زیادہ کھانا کھاتے ہیں، بہت زیادہ غذا استعمال کرتے ہیں، تب جا کے وزن بڑھتا ہے. لیکن آپ دیکھیں کہ برطانیہ جیسا ملک، اس میں بھی ایسے لوگ ہیں جو غذا کی کمی کا شکار ہیں. ہم نے اکثر دیکھا ہوگا کہ انڈیا، پاکستان یا غریب ممالک میں بیچارے وہ غریب جو ہیں وہ کیا کہتے ہیں گن کے ڈھیر سے جو وہ چیزیں نکال رہے ہیں کھانے کے لیے، ٹھیک ہے. لیکن برطانیہ جیسے فرسٹ ورلڈ نیشن آپ کہہ لیں، یہاں پہ بھی ایسے لوگ ہیں جنہیں صحیح خوراک جو مہیا نہیں ہے. وزن جہاں کم ہوتا ہے ہم یہی دیکھتے ہیں کہ یہ زیادہ تر جو گرم ممالک ہوتے ہیں، سب سہارن افریقہ ہو گیا، یعنی جہاں بہت زیادہ گرمی ہوتی ہے، خوراک مناسب نہیں ہے، وہاں پہ لوگ جو ہے انڈر ویٹ ہوتے ہیں. اگر ہم بچوں کا تناسب دیکھیں تو سب سے کم وزن کے بچے جو ہیں وہ انڈیا میں ہیں. انڈیا سب سے ٹاپ ہے، جتنے کم وزن جو بچے ہوتے ہیں انڈیا میں. پاکستان جو ہے نمبر 6 پہ ہے. تو یہ کہ ہر ملک کے جو ہے وہ میجرمنٹ کرتے ہیں، حساب رکھتے ہیں کہ بچے جو ہیں ان کا کتنا وزن ہے. تو اس کے علاوہ کچھ بیماریاں ایسی ہوتی ہیں جن کی وجہ سے جو ہے وزن کم ہو سکتا ہے. یعنی کہ اگر آپ کی تھائرائڈ جو ہے اگر اوور ایکٹیو ہے اس سے بھی وزن کم ہو سکتا ہے. اگر آپ کو خدا نخواستہ ڈائبٹیز ہے جس کی تشخیص نہیں ہوئی، ڈائگنوسس نہیں ہے، اس سے بھی وزن جو ہے وہ گر سکتا ہے. اس کے علاوہ دیکھا یہ جاتا ہے کہ اگر خدا نخواستہ اگر آپ کو کوئی پرابلم ہوتی ہے، کوئی بیماری ہوتی ہے تو آپ کا وزن گرتا ہے. لیکن اس کنڈیشن میں پہلے، یعنی بیماری سے پہلے مریض کا ویٹ جو وہ ٹھیک ہوتا ہے. ہم بات کر رہے ہیں جن لوگوں کا وزن شروع سے ہی مسلسل ہے، کم ہے، اور اس کی ایک وجہ نہیں ہے، اس کے ہزاروں مختلف وجوہات ہوتی ہیں. آج کا جو ہمارا اینگل وہ یہ ہے کہ ہم اس میں خوراک بہتر کس طرح استعمال کریں اور کس قسم کے امراض ہو سکتے ہیں. جی